दी थी कि भ्रष्टाचार खत्म कर दूंगा। क्या भ्रष्टाचार खत्म हुआ? मोदी जी ने गारंटी दी थी, काला धन 1 महीने के अंदर जो बाहर पड़ा है स्विस बैंक में, सारा वापस ले आऊंगा। क्या आया धन वापस? जोर से तो बोलो। उन्होंने कहा था, इतना काला धन वापस लाऊंगा कि एक एक के खाते में 15-15 लाख रुपए आएंगे। आए 15 लाख? कोई बात नहीं, ब्याज आयो 15 लाख रो? बो ई कोनी आयो। उन्होंने कहा था, एक बाबा आया था जो गांधी टोपी पहन के कभी जंतर मंतर पर और कभी बॉम्बे री सड़कां माथे हाका कर कर झूठो एक नंबर रो और हाका करिया था, कहे था लोकपाल आवेला और भ्रष्टाचार खत्म हो जाला। ए बाबा तू कठे भाई बता, कठे भ्रष्टाचार खत्म वियो है? एक दूजो बाबो और आयो तो और भगवा कपड़ा पहरियोड़ा हा, बो कहतो हो पेट्रोल डीजल 30 रुपया लीटर करा दूंगा। हेगा 30 रुपया लीटर? ये गारंटी ही तो आज हूं 10 साल पहले री गारंटी बता रियो हूं। भळे कांई कियो, बुलेट ट्रेन लावांला और बुलेट ट्रेन 1.5 घंटा में दिल्ली हूं जोधपुर आ जाला। हाले बुलेट ट्रेन छुक छुक करती? बोलो तो सही, हाले? बे कह्यो कि स्मार्ट सिटी बणावांला, हमें आपणे पावटो चौरायो बणगो स्मार्ट? बे कह्यो हो किसानां री आमदनी डबल कर दांला, होगी डबल? बे कह्यो प्रति वर्ष 2 करोड़ नौकरियां दूंला, 2 करोड़, होगी 2 करोड़ नौकरियां? बे कह्यो रुपये ने मजबूत करांला, होगो रुपया मजबूत? बे कह्यो न खाऊंगा और न खाने दूंगा। अब कांई केवे, न खाऊंला ही खाऊंला, थाने बोलण नी दूंला। जे बोलिया तो ईडी री रेड पटकूंला। ये थी गारंटियां आज हूं 10 साल पहला। और हमें बोर्ड माथे लिख रिया है कि मोदी की गारंटी, ए है मोदी की गारंटी। ए मेरे प्रेस के बंधुओं, आप भी देश के नागरिक हो, ये लोकतंत्र रहेगा तो आपका भी पेन चलेगा, ये लोकतंत्र नहीं रहा तो आप भी जिंदा नहीं रहेंगे। डरो मत, हम आ गए हैं बाहर कांग्रेसी, आपका बाल बांका नहीं होने देंगे। आप तो सही सही बात छापो। और अब बताओ, मोदी की गारंटी कांई है? मोदी की गारंटी है झूठ बोलने की, है कि नहीं है? जितना बोले, गारंटी है कि भारतीय जनता पार्टी झूठ बोलेला। आ गारंटी है कि जो बोलेला वो काम किणी कीमत माथे नी वेला, है कि नहीं है? आ गारंटी है कि जो बीजेपी ने जिसको चोर माना और वो आदमी अगर बीजेपी में आ गया तो टीना फोम की तरह व्हाइट हो जाएगा। आ गारंटी यां रे कने है। हुणो, अजीत पवार साहब महाराष्ट्र वाळा 70,000 करोड़ रो घोटाळो करियो, बीजेपी में गया, साफ सुथरा होगा। शुभेंदु अधिकारी पश्चिमी बंगाल वाळा बीजेपी में गया और साफ सुथरा होगा। बी एस येदियुरप्पा बीजेपी में गया, साफ सुथरा होगा। हसन मुशर्रफ बीजेपी में गया, साफ सुथरा होगा। हेमंत बिस्वा शर्मा बीजेपी में गया, साफ सुथरा होगा। छगन भुजबल बीजेपी में गया, साफ सुथरा होगा। मैं उन आदमियों रा नाम लिया हूं, यों रे हेंगों रे माथे पहला ईडी री रेड पड़े और ज्यों ही बीजेपी में जावे कि वे साफ सुथरा हो जावे। बीजेपी के अनुसार काम करो, मन माफिक पद पाओ। कांई बीजेपी जो आपने उल्टा सीधा काम कहवे वो करो और आप मन माफिक पद पाओ। अमित शाह का वकील जिसने उसको गोधरा कांड में बरी कराया, वो क्या बन गया पता है आपको? सुप्रीम कोर्ट के जज है वर्तमान में, और जिस जज ने जमानत दी, बरी किया, वो आज के दिन क्या है? वो गवर्नर है, गवर्नर। और जिसने मोदी जी को बरी किया, वो क्या है? वो एनआईए का चेयरमैन है, एनआईए का चेयरमैन। और जिस पुलिस आईपीएस ऑफिसर ने कहा कि गोधरा में कोई गलत काम नहीं हुआ, वो क्या है? वो सीबीआई का स्पेशल डायरेक्टर है। साथियों, तो आप बीजेपी का काम करो उल्टा सीधा, और आपने हाथों हाथ पद मिलिया करे है। और ज्यों ही योंने आपरी झूठ याद दिलावो, तो योंने तो ईडी री गाड़ियों तैयार ही पड़ी है। और ईडी री गाड़ियां भरियोड़ी राखे और फटाफट आ जावे। मने भी ये गहलोत साहब, डोटासरा जी, सचिन जी टिकट देन तो मेल दियो है और म्हारी जुबान घणी हाले है। इयों नी मने ईडी वाळा मां टेके और थे आवो ही नी बापुड़ा, मार दोला। टाइम माथे आन बोबड़ा तो करजो कम कम। आ मैं थने वादो करूं। और करण सिंह उचियाड़ा माटी रे बैठे कि मने थे लोकसभा में भेज दियो, मैं धुआं काढ़ दूंला, धुआं, न तो ईडी हूं डरूंला। सुणो म्हारी बात, न तो ईडी हूं डरूंला, न गोली हूं डरूंला। देश ने लोकतंत्र ने बचावणो पड़ियो तो गोली छाती माथे खाऊंला, पीठ में नी खाऊंला। थारो नाम अमर करूंला, मैं वादो करूं थाने। कतई लोकतंत्र सुरक्षित नहीं है। चंडीगढ़ री घटना आपरे सामी है। 20 वोट रा 12 वोट कर दिया और 14 वोट वालों ने जिता, वापस कर दिया। इनको शर्म और नहीं आती है? जब सुप्रीम कोर्ट ने कह दिया ऐसा नहीं चलेगा, तो वापस कांग्रेस पार्टी और आम आदमी पार्टी रो उठे महापौर बन गयो। इलेक्शन बॉन्ड है, इलेक्टोरल बॉन्ड, इणु बड़ो घोटालो पूरे विश्व में नी हो सके। मजा री बात देखो, 7 तारीख ने कोई कंपनी माथे रेड पड़े और 11 तारीख ने कांई वे, कम कम 8 करोड़ रुपया इलेक्टोरल बॉन्ड में बीजेपी रे खाते में जाता रहे। 11 तारीख ने ईडी रेड पटके और 17 तारीख ने 160 करोड़ रुपया इलेक्टोरल बॉन्ड रे रूप में बीजेपी रे खाते में जाता रहे। 21 तारीख ने रेड पटके और 3 तारीख ने बीजेपी रे खाते में 250 करोड़ जाता रहे। ए मेरे जांबाज कांग्रेस के साथियों, यह जो लोकतंत्र का वोट देने का अधिकार आपको मिला है, ये भगत सिंह जैसे कई लोगों ने आपको शहादत दिया, जिसका नतीजा है और आपके आंखों के सामने ये लोकतंत्र को खत्म करते जा रहे हैं और आप चुपचाप देख रहे हो। अरे कोई फर्क नहीं पड़ता करण सिंह एमपी बने ना बने, अरे कोई फर्क नहीं पड़ता कांग्रेस की सरकार बने ना बने, पर अगर आप सावचेत नहीं हुए तो लोकतंत्र खत्म होने जा रहा है। और 2029 में वोट देवणो थाने हपनो ही आवेला, हपनो, बता दूं थाने, अगर अब की बार हावचेत नहीं रिया तो। एक और बड़ा कहे कि मैं तो गायों री हितैषी पार्टी हूं, हैं गांव वाला आयोड़ा है। थाने ध्यान है, जो गाय मांस री कंपनियां काम करे, उणे कंपनी में 60,000, 60 करोड़ रुपया चंदो लियो, 60 करोड़ रुपया। और इयों रे खुद रे शासन में अनुदान 3 महीनों रो मिलतो हो, और अशोक गहलोत साहब री सरकार आवरी, कांग्रेस री सरकार, उणे 3 महीनों रो 10 महीनों कर दियो। मने बताओ, गायों रे हितैषी बे है कि कांग्रेस पार्टी है? ये आपां माथे और एक ब्लेम करे कि भाई, ये कांई ब्लेम करे कि मैं तो राम भक्त हूं और थे राम भक्त नहीं हो। कांग्रेस पार्टी का मैं सदस्य और उम्मीदवार भारतीय जनता पार्टी के मारवाड़ के सभी नेताओं को आमंत्रित करता हूं। जिस मंच पे बुलाओगे उस मंच पे आऊंगा, चाहे देवी के बारे में, चाहे भगवान श्री राम के बारे में, चाहे आप महादेव के बारे में मेरे से चर्चा कर लेना। मेरे को हरा दोगे तो पूरी जिंदगी मैं आपकी नौकरी करूंगा। निशंभ शंभ गर्जनी प्रचंड मुंड खंडनी, बने रणे प्रकाशनी भजामि विंध्यवा। त्रिशूल मंड धारणी धरा विधाता हारणी, गृह गृह निवासनी भजामि विंध्यवासिनी। दरिद्र दुख हारणी सुतमु विभूति कारणी, विभोग शोक हारणी भजामि विंध्यवासिनी। लसुत लाल लोचनम लतासनम ब्रह्मप्रदम, कपाल शूल धारणी भजामि विंध्यवासिनी। करो मुदाग्धा धरा शिवा प्रदायिनी, बरा बरासना भजामि विंध्यवासिनी। हुणो म्हारी बात हुणो, ओ तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है। कदे बीजेपी वाला ने मंच माथे बुलाईजो, पछे म्हारी पिक्चर देखजो। ये आपका बेटा करण सिंह पिछले 40 साल से, कहना नहीं चाहिए, पर इन झूठों को पछाड़ने के जरूरी है। पिछले 25-40 साल से बिना माताजी का नाम लिए मैंने सूतक के अलावा अन्न ग्रहण नहीं किया है, अन्न ग्रहण। ये क्या राम का नाम लेंगे? ये तो राम के नाम पर लोगों को ठगते हैं। हे मेरे भगवान प्रभु श्री राम, अगर ये करण सिंह उचियाड़ा आपका नाम के बहाने लोगों को वोटों के लिए ठगे तो आप करण सिंह को पूगना और ये ठगे तो इनको पूगना, ताकि मेरा लोकतंत्र सुरक्षित रहे। मजाक बना रखी इन्होंने। देश के अंदर भगवान श्री राम के नाम पर देश का लोकतंत्र खत्म करना चाहते हैं और किसी भी कीमत पर कांग्रेस ये काम नहीं होने देगी। सुणो म्हारी बात, ए बातों थी मोटी मोटी, मने करणी जरूरी ही, क्योंकि आप बारूं आया था कि थे उठे बारे जाओ ना, जणे बछड़ा बोलाईजो लोगों रे हामी, इण वास्ते करी हूँ। अब मैं थाने बताऊं, आज हूँ 3 महीना पहला थे कांग्रेसी सरकार ही, और कांग्रेसी सरकार में एक एड़ो काम करियो थे 3 महीना पहला कि अठे सिर्फ एक सीएम साहब अशोक गहलोत साहब जीत्योड़ा है, बाकी म्हारे खने जो मैं चुनाव लड़ूं उठे सात विधायकों ने थे हरान भेज दिया। थोरो एक गलत वोट रे वजह हूँ थाने ध्यान है कई नुकसान वियो? हर घर में, प्रत्येक राजस्थान रा घर में 15 लाख रुपयों रो नुकसान वियो है, 15 लाख रुपयों रो। ए 15 लाख मोदी जी वाला नहीं है, ए करण सिंह वाला है, करण सिंह वाला है। करण सिंह बोले वो झूठो कदी नहीं बोल सके। हुण लो म्हारी बात। अशोक गहलोत सरकार, पूरे विश्व में एड़ी कोई स्कीम नहीं हो सके जो आदमी जावे जठे करण सिंह रो बेटो इलाज करा सके, जठे his Highness Jodhpur रो बेटो इलाज करा सके, जठे अरबपति रो बेटो प्राइवेट हॉस्पिटल में इलाज करा सके। उठे स्कीम लेन आया गहलोत साहब, और उठे जा और एक गरीब रो बेटो भी इलाज करा सके। और पैसा कुण देवे? अरे जोर हूँ तो बोलो रे, पैसा सरकार देवे, सरकार। आ स्कीम लाया था अशोक गहलोत साहब, कांग्रेस पार्टी, और थे एक गलत वोट टेकियो, टेकतो ही पहला महीना में ही 25 रा कर दिया 5। ए तो हमें नेता थोड़ा बोलिया है, जणा 5 रा करिया 10, जणा 10 और 25 रो कितो गैप है? 15 रो। तो 15 रो थप्पड़ लागो कि नहीं लागो? लागो। एक वोट में 15 लाख, एक घर रा, और हमके गलत टेकियो नी वोट, तो कई वेला? इलाज हपना में आवेला, हपना में ही प्राइवेट हॉस्पिटल रा करावणा। और गांव वाला हुण लो, पहला भी थोरो इलाज करावता हा, जणा बहन बेटी रा तीमणिया रे कन करावता हा। हमें बहन बेटियों ही थोड़ी समझदार होगी है, तीमणियों देला कोनी, बिना इलाज मरो रा, बिना इलाज। हमके वोट गलत देईजो मती, मैं थाने कहणो जा रियो हूँ। बाऊ पहला जूली साहब आ बात करण गया है। कई सब बात आप डिटेल बता दी, मैं रिपीट नहीं करूं। 8 रुपयों में जो खाणो मिलतो हो, वो भी 75% कम हो चुको है। पेंशन रा अता पता नहीं है, नरेगा रा पैसा 5 महीनों आया नहीं है। गरीबों ने गांव रे में एक थैली मिलती और थैली में पूरो राशन मिलतो। हमें गांव में थैली में कई मिले? ओ मिले अंगूठो, खाली मिले खाली। झूठ बोलूं तो बोल दो। आ कांग्रेस सरकार गरीबां री सरकार है, और अगर आप मने वोट दोला तो म्हारा तो गणेश जी महाराज कुण है? गरीब आदमी है। कांग्रेस रो पैन हमेशा गरीब वास्ते चालिया करे है। इणा वास्ते मैं आपने कहूं हूं कि कांग्रेस पार्टी रे हाथ रे माथे निशान में वोट देणो है। अब मैं बात करनी चाहूं आपणा सांसद महोदय री, गजेंद्र सिंह जी शेखावत साहब री। वे 10 साल हूँ सांसद है और 10 साल हूँ सांसद रहता थका मैं पूरी लोकसभा में लारला 20 दिनों घूमन आयो हूँ। पूरी लोकसभा में दो जगह मने एड़ा मिलिया है। एक तो भोजाकोर में गांव में गयो मैं, उठे कह्यो सा अठे आया साहब और 10 लाख रुपया गौशाला में घोषणा करण गया, बे हाल तक मने मिलिया कोनी। बाकी मने पूरी लोकसभा में कठे भी कोई आदमी नहीं मिलियो जो ओ कह्यो वे कि साहब इयों रा पैसा अठे लागोड़ा है। मैं पतो करियो सरकार हूँ, मने पतो लागो।